गोड़ लागतानी समाचार बटुए बक्सर से रिपोर्टर बानी रोहित ओझा जी। बड़ा खबर बटुए कि चौसा में रेलवे ट्रैक को आपस में टकरा गई ट्रैक मेंटेनेंस मशीन। एगो फीटर के लागल गंभीर चोट, डीआरएम जांच करे खातिर पहुंचली। ट्रैक मेंटेनेंस का होला, यानी कि रेल के जवन पटरी बिछावल गई रहेला ओकर कहीं गड़बड़ी तो नइखे, एकरा खातिर मेंटेनेंस मशीन एगो चलेले। यही बीच दूगो आपसे में मशीन टकरा गई, जवना में एक जना घायल हो गई बने। इनका के इलाज खातिर सरकारी अस्पताल पहुंचावल गईल बा। मौका पे डीआरएम भी पहुंचल बानी। खबर का बा विस्तार से बताई भोजपुरिया समाचार। एक एक झलक लाइव दिखाई भोजपुरिया समाचार। बस चैनल पर नया बानी तरौरा दर्शक लोग से निहोरा करेला भोजपुरिया समाचार की चैनल के सब्सक्राइब करी, देखला के बाद शेयर जरूर करी। खबर विस्तार से जानी। दानापुर पंडित दीनदयाल रेलवे लाइन स्थित चौसा में बीसीएम मशीन, जेकरा के ट्रैक मेंटेनेंस करे वाला मशीन कहल जाला, ये आपस में टकरा गई, जवना में एगो फीटर गंभीर रूप से घायल हो गई। इनकर साथी के द्वारा इनका के सरकारी अस्पताल में इलाज करावल गई। जैसे ही सूचना मिलल कि एगो फीटर घायल हो गई बने, आनन फानन में रेलवे के अधिकारी जांच करे पहुंच गइलन। ई घटना चालक के लापरवाही मानल जा रहल बा, जेकर जांच करके कार्रवाई के बाद कहल गइल बा। का मामला बा तनी विस्तार से औरी जान ली। मिलल जानकारी के अनुसार शनिचर के सुबह चौसा रेलवे स्टेशन के पश्चिमी लूप लाइन में ट्रैक मेंटेनेंस करे वाला ब्लास्टिंग क्लियरिंग मशीन आ सीएसएम मशीन आपस में टकरा गई, जवना में एगो फीटर यूपी के गाजीपुर कथकवली गांव निवासी जितेंद्र कुमार, जिनकर उम्र 40 बरिस रहे, झटका खा के मशीन के पैनले पे गिर गिलन, जेकरा बाद इनका छाती में गंभीर चोट आइल बा। इनकर साथी देखले कि गिर के छटपटा तारे, साथी लोग से बर्दाश्त ना भइल। आनन फानन में इनका के अस्पताल पहुंचा के इलाज करावल लोग। जैसे ही सूचना आलाधिकारी के लागल, यह सूचना के बाद दानापुर डीआरएम प्रभात कुमार भी पहुंच के एक जांच करके लापरवाह कर्मी पे कार्रवाई करे के निर्देश दिहले बानी। बतावल गईल कि हमें लापरवाही मशीन के चलावे वाला के मानल जा रहल बा। दोनों मेंटेनेंस मशीन ट्रैक पे काफ़ी कम दूरी पर चलत रहे, तबे पीछे वाला मशीन आगे वाला में जोरदार टक्कर मरलस। हालांकि इसमें सवार अन्य मजदूर मैकेनिक बाल बच गिलन, लेकिन एगो फीटर झटका खा के पैनल पे गिर के घायल हो गइलन। जिनकर जवन स्थिति बटुए जे गिरल बटुए, उनकर स्थिति अभी सामान्य बतावल जाता। मौका पे पहुंच के अधिकारी एकरा जांच में लागल बड़न। यानी एक ही ट्रैक पे दू गो मशीन काम करत रहे। यही दरमियान आपस में दोनों मशीन टकरा गईल। मेंटेनेंस करे वाला एक जना गिर के ओइजे घायल हो गइलन, छाती में घाव लागल बा। इनका के अस्पताल साथी लोग पहुंचावल लोग, लेकिन मामला बढ़ रहे। तुरंत डीआरएम ओइजा मौका पे पहुंचल बानी आ जानकारी प्राप्त करे के प्रयास कैले बानी कि आखिरकार ई मामला का बटुए, केकर गलती बटुए। यह गलती पर कार्रवाई के भी बात डीआरएम कहले बानी। भोजपुरिया समाचार यह खबर पर निगाह बनैले बा। रउरा सबके बता दी कि तो संजोग ठीक रहे कि तुरंते इनकर साथी लोग उठा के लाद पारी के अस्पताल पहुँचावल, नहीं तो देरी होई तो स्थिति और गंभीर फीटर के हो सकत रहल। ई फीटर जवन बाड़े गाजीपुर कथकवली गांव निवासी जितेंद्र कुमार 40 बरिस बटुए, आपस में टकराई लोही पोई झटका खा के गिरल बड़न, पैनले पो गिर गए। अब बताई लोहा के सामान पो जे गिरी ओकर का हालत होई, आ वो छाती में लागल हुई तो छाती के बाता तो बेचारे के जरूर टूटल हुई। हालांकि भगवान करस इनकर बाता मत टूटल होके, लेकिन अभी स्थिति सामान्य बतावल जा रहल बटुए। भोजपुरिया समाचार एक खबर दिखा रहल बटुए, हर खबर मजबूती से बता रहल बटुए। रउरा दर्शक लोग से निहोरा करला कि चैनल पर नया बानी तभी बेल आइकन के बटन दबा के सब्सक्राइब करी, देखला के बाद शेयर करी, कमेंट करी।